तुस लड़ाई लड़ने गी त्यार ओ? पैह्लें सनाओ, सारे लोक त्यार ओ? रेडी? और पिच्छे बी हैन। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। जम्मू की मजबूरी है, जरूरी है। एह् सोचा दे साढ़ियां जमीनां, साढ़े गरीबें दे कलमे पढ़ने, आखा दे 5-5 मरले, 15-15, 10-10 मरले, एह् असीं छोड़ी ओड़गे। पुत्तरो, इत्थै मरलें च किसान नहीं हुंदा, ना मरलें च गुज्जर हुंदा, ना मरलें च शेड्यूल कास्ट हुंदा, इत्थै कनालियें च हुंदा, कनालियें च। असीं जमींदार लोक, साढ़ियां जमीनां कनालियें च हुंदियां। एह् बेसिकली दुकानदार हे, असली एह् दुकानदार हे ते मरले दी दुकान चलाने आह्ले लोक हे। इ'नेंगी समझ आई, मरले जमीनां माफ कर देओ बगैर कानूनो। उ'नें आखेआ, "ती केह् देना?" एह् उ'नें एह् भंड होंदे नी, भंड, आखदे, "कुड़ी नू की दित्ता?" उ'नें आखेआ, "कुड़ी नू एह् दित्ता, टीवी दित्ता।" ओए, 4 किल्ले जमीन दे दे, 4 कमा। उ'नें आखेआ, "दे देओ।" एह् देनी कित्थों? जित्थों मर्जी। जमीन ते है ही नहीं। ते इस करियै एह् आखा दे, कल इक बोला में सुना, पार्टी दे बड़े अच्छे औह्देदार बीजेपी दे, ओह् गला दे कि इसने, एलजी साहब ने, his excellency ने गलाई ओड़ेआ कि 5 मरले ते 10 मरले उं'दे लेई खोई जाग। एह्दा मतलब कनाल आह्ली ढाई लैनी ऐ, हैं? ते पैह्ले आर्डर कोई नहीं, गल्ल नोट करेओ, मूंह चा, जबानी चा कोई गल्ल करै, उसी बकवास आखदे, और जेह्ड़ी गल्ल कागजी पत्री ऐ, उसी इंसाफ आखदे, बेइंसाफी आखदे। अज्ज कागजें च लखोई आ भी कोई जमीन कुसै कोल नहीं रौह्न देनी, सरकारी लैंड। सरकार कौन बनांदा? कौन बनांदा सरकार? ते जे सरकार तुसें बनाई ते सरकारी जमीन इंदे बब्बे आह्ली, जे सरकार ही तुसें बनाई ते थुआढ़ी केह् ऐ? घर घर गल्ल पजानी ऐ। जम्मू स्टेट बनानी ऐ। घर घर गल्ल पजानी ऐ। जम्मू स्टेट बनानी ऐ। घर घर गल्ल पजानी ऐ। जम्मू स्टेट बनानी ऐ। डोगरी लाल सिंह जिंदाबाद। डोगरी लाल सिंह जिंदाबाद। इस करियै में सारें गी गलाना चाह्न्नां, एह् जेह्ड़ी लड़ाई ऐ, एह् वादा करने आं असीं पूरे जम्मू दे लोकें कन्नै, अगर साढ़ी सरकार लोकें बनाई, वादा करदे आं, जेह्दा मकान बी टुट्टे दा, उसी बी दोबारा जड़ाइयै ते दोबारा बी खड़ा करागे। और जिस बंदे दी जमीन दी गिरदौरी और इंतकाल खत्म कीता, चाहे हिंदू ऐ, मुसलमान ऐ, सिख ऐ, ईसाई ऐ, बौद्ध ऐ, पारसी ऐ, जेह्ड़ा बी होग, ओह् सारा डोगरा ऐ, डोगरा। ओह्दा अस, में, मेरी पार्टी, ओह्दी सारी रिवर्स करागे, हर चीज रिवर्स करा। इ'नें केह् सोचेआ पुत्तरा कि तुसेंगी 10 साल होए आए दे, ते एह्दे कोला 60 साल पैह्ले होर बी सरकारां रेहियां, 60-65 साल पैह्ले, ते एह् 65 साल सरकारां होर रेहियां, ते इ'नें निं बदलना, इ'नें इत्थै रौह्ना, हैं? इ'नें टम्मने बी टंगोई रौह्ना, इ'नेंगी तोआरना निं कुसै ने। तोआरना कु'न ऐ? तुसें। कु'न? कुसै तोआरना? जोरियै बोलो, कु'न तोआरना? कुसै तोआरना? जोरियै बोलो, कु'न तोआरना इ'नेंगी? और तोआरियै छड्डना, ठीक ऐ? और इं'दा चेता भुलाई ओड़ना भी तुसी कदूं इलैक्शन लड़ेआ हा। अस मंगने 371, अस 370 तोड़ी सारी। में गलाना असें 371 देओ। जे तक दित्ती, 12 स्टेटें गी दित्ती दी, गुजरात गी 371 मिली दी ऐ। 371 दा मतलब ऐ जिस इलाके च 371 होऐ, उस इलाके दे अंदर उ'नें इलाके दे बच्चें दी कोई नौकरी बाहरे आह्ला नेईं लेई सकदा। कोई उं'दी खड्डां, नाले, चोए, उं'दा कोई बी पानी बाहरे आह्ला नेईं लेई सकदा। क्या ओह् 371 लग्गनी चाहिदी जां नेईं लग्गनी चाहिदी? ओह् लोआनी ऐ, लग्गनी चाहिदी ना। और इ'नें कश्मीर आह्ले जो सो काल्ड पॉलिटिशियन ऐ, जम्मू दे अंदर जैह्र फैलाया और दिल्ली आह्ले जैह्र फैलाया, इक ने मुसलमान दा, इक ने हिंदू दा, असें जुदा करने दी कोशिश कीती और दित्ता कुछ नहीं, कुछ नहीं मिलेआ। और अज्ज असेंगी सारी मुसीबतां सिर झल्लने पवा दियां। ते तां में गलाना चाहना, क्योंकि सफर लंबा ऐ, अग्गें जाना ऐ, पैदल चलना ऐ, तुसें बी जाना ऐ, समझे? तुसें बी जाना। और एह् वादा ऐ, पक्का ठक्का चौधरी लाल सिंह गी सारे जानदे ओ। सरकार तुसें बनानी ऐ, तुसें सैह्योग करना ऐ ते फैसले असें करने न जिसलै तुस सरकार कलम साढ़े हत्थ देगे। ते नेईं ते थुआड़े आह्ले दी फट्टी पैह्लें लखोई गेदी ऐ। मैं कल्ला और मेरी पार्टी कल्ली सरकार नहीं बनाई सकदी। जदूं सरकार बनानी ऐ ते ऐरमा, बवाल, गोंद, पंडोरी, बरमोरी, बरमोरा, ऐरमा, दराला, एह् सारे इलाके कुद्दियै पेई जाङन, कुद्दियै। ते फिर दिक्खो, दिक्खो फिर थुआड़ा कम्म ऐ कोई ज्यादा नहीं सोचना, थुआड़ा कोई कम्म ज्यादा सोचना नहीं, पता नहीं होऐ जां नहीं होऐ। मैं हॉस्पिटलें च ऐ ना मिनिस्टर, अज्ज छेमीं जनानी मरी ऐ कठुए। कौन छेमीं? छेमीं बच्चा होने आस्तै छे मरी ऐ इस म्हीने च लगातार। अज्ज नारे लगा दे, चौधरी लाल सिंह हुंदा ते साढ़ी कुड़ी नहीं मरदी। ते जे मैं चीफ मिनिस्टर होआं जां मेरी सरकार होऐ, ते फिर मरी सकदा कोई? कोई जिमींदार दी जमीन जाई सकदी कोई? औखा कम्म ऐ एह्, बड़ा औखा कम्म ऐ बनना, लेकिन बनाना कु'न ऐ? इस करियै लड़ाई इत्थै थोड़ी मुक्की जानी। इ'नें सोचेआ असें ढाई लैनियां, असें खोही लैनियां, इ'नें केह् करी लैना? पुत्तरो, ढाई असें तुहानू ढाई लैना 24 च। हैं? जिसलै असें ढाई लेआ, ओह्दे बाद फिर फैसले साढ़े हत्थ न। एह् सारा टब्बर थुआड़े आस्तै कुर्बानी देने आस्तै त्यार ऐ, फॉर your information. लेकिन तुस लड़ाई लड़ने गी त्यार हो? पैह्लें सनाओ, सारे लोग त्यार हो? रेडी? और पिछले भी है?